कि बंदे जो सुख चाहे इस जीव का, कि जो सुख चाहे इस जीव का, तो चीज छोड़ दे चार। चोरी, चुगली, जामनी तो और पराई नार। कि भाई चोरी कैद कराई दे, कि भाई चोरी कैद कराई दे और चुगली कर दे ख्वार। या ते घर लुटवा दे जामनी तो सर कटवा दे नार। कि भाई प्यास लगती है, कि भाई प्यास लगती है तो पनघट की याद आती है। कि भाई जब लाज लगती है तो घूंघट की याद आती है। कि जब बुढ़ापे में औलाद सताती है किसी बंदे को, तो घुट घुट कर मरघट की याद आती है। और उपदेश के माध्यम से बताया कि इंसान को एक अच्छी जिंदगी जीने के लिए कैसे कैसे दुष्कर्मों से दूर रहना चाहिए और कैसी कैसी न्याय नीति की बातों को अपनाना चाहिए, कैसी संगत बैठनी चाहिए और कैसी संगत ना बैठनी चाहिए। ये इस उपदेश के माध्यम से कवि महोदय बता रहे हैं और समझा रहे हैं। आइए सुनते हैं। हो रे बोल्या रे सोता शेर और जंगल का राजा। और उसे जगाना ना चाहिए। और राजा योगी अग्नि जल पे प्रीत लगाना ना चाहिए। राजा योगी अग्नि जल पे प्रीत लगाना ना चाहिए। ए सोता शेर जंगल का राजा, ए सोता शेर जंगल का राजा, उसे जगाना ना चाहिए। ए राजा योगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। राजा योगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। और बेविश्वास किसी के ऊपर, बेविश्वास किसी के ऊपर घात लगाना ना चाहिए। और गौ ब्राह्मण, गौ ब्राह्मण अग्नि जल के लात लगाना ना चाहिए। गौ ब्राह्मण अग्नि जल के लात लगाना ना चाहिए। और पर नारी के सपने में भी, पर नारी के सपने में भी हाथ लगाना ना चाहिए। और सत्संगत में, सत्संगत में जाके थोथी बात बनाना ना चाहिए। सत्संगत में जाके थोथी बात बनाना ना चाहिए। और सुनना चाहिए सब लोगों की, सुनना चाहिए सब लोगों की, कदे शोर मचाना ना चाहिए। राजा योगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। राजा योगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। और इस रागनी पर खुश होकर के आदरणीय मेरे बड़े भाई, जो आज इस खाद्य मोहन नगर की इस कार्यक्रम को अपने कैमरों के द्वारा रिकॉर्ड करके ले जा रहे एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता बड़े भाई राजकुमार जुनेजा जी हमारे बीच में उपस्थित, जो कि अपने छोटे भाई का 101 रुपए से मान और सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए इनके लिए, जोरदार ताली। और पहली कली में बताया कि बेविश्वास किसी के ऊपर घात लगाणा ना चाहिए, और गऊ ब्राह्मण अग्नि जल के लात लगाणा ना चाहिए, और पर नारी के सपने में भी हाथ लगाणा ना चाहिए, और सत्संगत में जाके थोती बात बनाणा ना चाहिए। सुनना चाहिए सब लोगों की, शोर मचाणा ना चाहिए, और राजा योगी अग्नि जल से प्रीत लगाणा ना चाहिए। और दूसरी कली में कवि महोदय क्या कह रहे हैं महाराज? अरे दया धर्म के अरे दया धर्म के शुभ कार्यों में, दया धर्म के शुभ कार्यों में देर लगाणा ना चाहिए। अरे कुआं बावड़ी, कुआं बावड़ी, रास्ता ऊपर टेर लगाणा ना चाहिए। कुआं बावड़ी, रास्ता ऊपर टेर लगाणा ना चाहिए। अरे हीणे वर के, हल्के वर के, हीणे वर के, स्याणी कन्या लेर लगाणा ना चाहिए। अरे वक्त पड़्या अपणी छाती के पैर लगाणा ना चाहिए। वक्त पड़्या अपणी छाती के पैर लगाणा ना चाहिए। अरे रहणा चाहिए सबसे मिलके, रहणा चाहिए सबसे मिलके, कदे बैर बढ़ाणा ना चाहिए। राजा योगी अग्नि जल पे प्रीत लगाणा ना चाहिए। राजा योगी अग्नि जल से प्रीत लगाणा ना चाहिए। और हमारे बीच में आदरणीय बड़े भाई जिला प्रमुख लखावटी से बड़े भाई देवेंद्र कुमार जी लखावटी जिला प्रमुख जो हमारे बीच में पहुंच चुके हैं। मैं भाई से निवेदन करूं कि एक बार मंच पर पहुंचने का कष्ट करें भाई देवेंद्र कुमार जी लखावटी। और दूसरी कली आपके बीच में रही कि दया धर्म के शुभ कार्यों में देर लगाणा ना चाहिए और कुआं बावड़ी रास्ता ऊपर कैर लगाणा ना चाहिए। विद्वान लोग बुजुर्ग बैठे हैं, एक पीणे के पाणी का कुआं, एक जिन्हें हम देहात में तालाब कहते हैं, जोहड़ कहते हैं, पोखर कहते हैं, नदी नाला कहते हैं, इन पर कभी भी रोकथाम नहीं करनी चाहिए, कांटों की बाड़ नहीं लगाणी चाहिए। और कि कुआं बावड़ी रास्ता, एक परमार्थी रास्ता को कभी गंदा नहीं करना चाहिए, कभी रोकथाम नहीं करनी चाहिए, कभी कांटे नहीं बखेरने चाहिए, कभी कांटों की बाड़ नहीं लगानी चाहिए, क्योंकि ये परमार्थी होते हैं। और तीसरी कली कवि महोदय मेरे जैसे युवा साथियों को समझाता हुआ तीसरी कली के माध्यम से लिख रहा है कि जो आज का युवा जो अपनी पुरानी रीति रिवाजों को छोड़ करके नए पहनावे, नए खान पान की ओर बढ़ रहा है, नए सोसाइटी, नई नई संगत की ओर ज्यादा ध्यान दे रहा है, उनको समझाने का काम तीसरी कली के माध्यम से कवि महोदय कर रहे हैं। क्या बता रहा? और निरअपराधी के जान बूझ के रे, निरअपराधी के जान बूझ के खोट लगाणा ना चाहिए। चोर जुआरी, चोर जुआरी, वैश्या के घर लोट लगाणा ना चाहिए। चोर जुआरी, वैश्या के घर लोट लगाणा ना चाहिए। अरे दूध छोड़ मध के प्याले के रे, दूध छोड़ विष के प्याले के घोट लगाणा ना चाहिए। और कड़वा बोल, कड़वा बोल किसी के दिल पे चोट लगाणा ना चाहिए। कड़वा बोल किसी के दिल पे चोट लगाणा ना चाहिए। अरे फालतू जरूर लूंगा इस गीत में, लेकिन समझा देता हूं अपने युवा साथियों को कि निरपराध के जानबूझ के खोट लगाणा ना चाहिए और चोर जुआरी वेश्या के घर लोट लगाणा ना चाहिए। ना चोर की संगत करनी चाहिए, ना जुआबाज की संगत करनी चाहिए और ना वेश्या के घर आणा जाणा और लोटना बैठना चाहिए, ना तो बदनाम हो जाएंगे, क्योंकि संगत का असर जरूर पड़ता है। चल भले चाहे ठेके के अंदर बैठ करके आप स्टील के गिलास में भले ही दूध पी रहे हो, लेकिन आने जाने वाले ये नहीं कहेंगे कि दूध पी रहा, कह रहा कि नए नए ब्रांड खोल रहा होगा, क्योंकि वो जगह ऐसी है। और बताया कि दूध छोड़ मद के प्याले के होठ लगाना ना चाहिए। हमारे समाज में अगर खाण पीणे की वो चीज है तो वो दूध और दही और माखन और शुद्ध खाणा, जिसकी ताकत जब तक परमात्मा ने हमारी सांसें दी हैं तब तक हमारे साथ वो ताकत देती है। ये विस्की, ये बियर, ये देसी अद्धे पौए की जो ताकत होती है वो 10 मिनट की, 20 मिनट की, घंटे की और 2 घंटे की, और ज्यादा घणा सेवन कर लिया तो फिर यूं भी पता ना लगे कि पड़ोसी जूते दे रहा है कि घरवाली जूते दे रही है। और कि कड़वा बोल किसी के दिल पर चोट लगाना ना चाहिए। इंसान के पास सबसे पहले और सबसे खतरनाक हथियार है तो बिन पैसे का सबसे सस्ता हथियार सिर्फ बोली है। क्यों कि बोली बड़ी अमोल बोल, कोई बिरला मानस जाने, और सबसे बड़ा शस्त्र बोली का या सारी दुनिया माने। कि बोली सुन सीता की लक्ष्मण राम ढूंढने धाया, और पाछे से मौका पाकर रावण सीता हर ल्याया। अंधे का अंध कहा द्रौपदी ने तो वो दुर्योधन झुंझलाया, और सिर्फ एक इस बोली ने ही महाभारत रचवाया। और चौथी और अंतिम कली में कवि ने स्पष्टीकरण कर दिया कि कहाँ नहीं खाना चाहिए और कहाँ नहीं नहाना चाहिए और कहाँ नहीं जाना चाहिए और गाना गाना चाहिए, कैसा नहीं गाना चाहिए। और 101 रुपए का सम्मान इस उपदेश पर आदरणीय मेरे हमउम्र साथी हैं, जो कि बहुत ही अच्छे हिंदुस्तान के हरियाणवी लोक गायक बड़े भाई विकास कुमार शर्मा जी, हरियाणा सुपरस्टार डीजे धमाका, जो कि 101 रुपए से पार्टी का सम्मान करें। एक बार जोरदार ताली भाई के लिए हो जाए, जोरदार ताली। और चौथी और अंतिम कली में के लिख दिया। अरे बिना बुलाए अरे बिना बुलाए पर घड़ी ऊपर, बिना बुलाए पर घड़ी ऊपर भूल के जाना ना चाहिए। दुश्मन के घर, दुश्मन के घर जाके रोटी कदे भूल के खाना ना चाहिए। दुश्मन के घर जाके रोटी कदे भूल के खाना ना चाहिए। अरे बहते जल की मझधारिया में, बहते जल की बीच धार में भूल के नहाना ना चाहिए। अरे हर नारायण, हर नारायण गंदा गाना।